बिरशा ख़बरींदा हलूं त मुल्क में ॿोॾ वारी सूरत हाल लक्सीर शाख जे आबादगारनि जो पाणी जी अतरादू पैदा कयल कोर्ट ख़िलाफ़ एहतिजाज। हाला वेझो लक्सीर शाख जे आबादगारनि जो पाणी कोर्ट ख़िलाफ़ एहतिजाज। इरीगेशन अमलदारनि ते रिश्वत वठण जा इल्ज़ाम हया। एक तरफ़ मुल्क बदतरीन ॿोॾ जी सूरत हाल खे मुंहुं ॾेई रहियो आहे, जिते लखी एकड़नि ते फ़सुल पाणी में बुॾी विया आहिनि, उते ॿिए तरफ़ हाला वेझो लक्सीर शाख जे आबादगारनि खे पाणी जी शदीद खोट जो अज़ाब झलणो पइजी रहियो आहे, जंहिं ख़िलाफ़ आबादगारनि सख़्त एहतिजाज कयो। एहतिजाज में बाकिर अली ॾियड़, पप्पू ॾियड़, लखमीर ॾियड़, अकबर रोजाणी, गुल रोजाणी ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। आबादगारनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे इल्ज़ाम मड़ियो त लक्सीर शाख में इरीगेशन खाते जे अमलदारनि 7 महीननि खां पाणी जी वाराबंदी करे छॾी आहे, जंहिं सबबु शाख जे पुछड़ी वारनि ॻोठनि जा 100 एकड़ फ़सुल सुकी तबाह थी विया आहिनि। संदन चवण हो त खाते जा अमलदार मुंड जे आबादगारनि खां रिश्वत वठी इन्हनि जी ज़मीनुनि ताईं पाणी पहुचाए रहिया आहिनि, जॾहिं त पुछड़ी वारा आबादगार सख़्त मुतासिर थी रहिया आहिनि। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।